तुरंते बढ़हन सांप उन्हन के सामने आ जाला। रमेश अपने मेहरारू के साथ शिव जी के दर्शन करे जाता, लेकिन आगे देखला कि रास्ता बंद बा और एक बहुत बड़ा खाई बा। तब वो दोनों निराश होके भोलेनाथ से प्रार्थना करेला। तब एक खाई के वहाँ पार से एक बढ़हन सांप रेंगते रेंगते उन्हन के सामने आ जाला। तब दोनों सांप से कहने कि हमन के शिव जी के दर्शन करे जात हटे, हमन के पीछे एक चुड़ैल पड़ली है। तब सांप उन्हन के मदद करे खातिर तैयार हो जाला और खाई के ऊपर पुल के तरह झुक जाला। दोनों पति पत्नी सांप के ऊपर चढ़ जाने और धीरे धीरे करके लावा के नदी पार कर देने। थोड़ा ही देर में खाई के वह पार से चुड़ैल आ जाली और सांप से वो पति पत्नी के बारे में पूछे लगेली और साथ में कहे लगेली कि हमें आगे जाए खातिर हमके रास्ता चाहिए, लेकिन सांप ओके रास्ता देवे खातिर मना कर देला। तब चुड़ैल अपने शक्ति से सांप के ऊपर हमला कर देला, जैसे सांप नीचे गिर जाला। लेकिन चुड़ैल के पता न रहा कि वो इच्छाधारी नाग हो। अपने मुंह से वो आग उगलला और चुड़ैल के भस्म कर देला। कहानी खत्म हो जाला। हमारा वीडियो आपके कैसे लगा कमेंट करके जरूर बतावा।